बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। अजि छिगु नां छु? पुनमाया। पुनमाया। पुनमाया छु? लाखा। लाखा दक। लाखा। ओ, लाखा। थःछेँ साय्‌त, लाखा दक। ए, साय्‌त ला थःछेँ? साय्‌त, साय्‌जु। साय्‌जुपिनि छु याइ, स्या ला अजि? स्या। धौफी? मखु। छु याइ? गोमार्या पुं जिपिं मखु। ए, गोमार्या पुं। बुँइ हे वानेगु। धौफी पुं मखु, बुँइ वानेपुं साय्‌जु। बुँइ वानेगु। साय्‌जु। खः या, झी न्हापारे साय्‌जुपिनि धौफी धइगु यक्व। थनयापिनि का। थनयापिनि। ए, थन अथे थाय् थाय् पट्कां द, द, द। थनयापिनि कमचागलि द, थकेपति द, थके, छु धाइ वाना ता। झी हुमे ताले थके, अथे नं साय्‌जु धौफी पुं का। ए, जेला। झी थासय् थासय् पट्कां चाहिँ पं वानेगु। जेलायापिनि धौफी, अले गोमार्यापिनि बुँइ जक वानेगु। गोमार्यापुं ज्या सय्‌के म्वाः मैचा छु छु धइ दनि, थाय् थाय् सय्‌के म्वाः, गोमारी त्वालय् मेले वयेत छु छु धइ नि ला। च्वने सय्‌के म्वाः। थाज्या थाय् सय्‌के म्वाः धइ, गोमारी त्वालय् मेले वयेत ला। थाय्, अथे थाज्या थाय् सया अजि? सया। थाय् मथःसा छु याइ ले मेगु। अजि बिसय् थाज्या थाय् मसल धाःसा, जिमिसं थें नं फे दइ मखु। दइ मखु। थाहां मफ्यू सुनं। थौंकन्हय् छुकिया मफिल, न्हापारे व हे नं फ्यू या जिमि न्हापा सदां थाहां फ्यू, खुला छपा स्वयेगु। खुला छपा स्वयेगु न्हापारे चाहिँ नं। बिस्काता नं स्वयेगु, दसमिता नं स्वयेगु। ए, गुमां गुमां अजिया थः छेँसं जुन चाहिँ च्यंगः स्वये न्यां धइगु ला। खः। अले अजिपिं नं अथे स्वये न्यां? स्वये या मन्यां। अले गन स्वयेकेगु ले? सुस्कतय्‌त स्वयेकेगु। जुगित द, अना गोमारी जुगित द। ए, थाना थें दबेन्त वइ? अना वइ वले थाना स्वयेकेगु दबेन्त। अजिया नं थें खः ला? थें दबेन्त तयेगु। ए, ए। न्यनु, स्वनु, स्वयेकेगु। थौंकन्हय् व दबेन्त धायेगु झी नं स्वइपिन्त। नं स्वइपिन्त। गामय्‌लिसें वइगु, बिस्कातं वइ, दशमी वइगु। ले न्यनु मसा, स्वनु मसा स्वयेकेगु। झी खयां ज्यारक बिया लागि व झी थर बिया त मम छमान दु खया स्वयेकेगु। अले व थाज्या थाय्‌बलय् नं झी थ्व छताकि न्यताकि धायेगु दइ नि। द, द। अले गथे सय्‌क कायेगु ले व चाहिँ? अले थकि छकः क्वचे, थकि छकः क्वचेले, थकि छकः क्वचेले, अगनं थकि दु वये, अगनं मलेक चाथाय् तासा थकि, थकि लिता दया, अले थके नं लिता दया वइ का। ए, झी चाहिँ व अमा बाबुसं गथे सिना अथे जुइ जुल का। जाकि उता थाय् सां ङाचि न्यखे थु जिके उ। खला, यंगु, वांगु स्वचि थाय्, हाकु ङाचि थाय्, न्यखे थु जिके उ। अजिया नां चाहिँ? जिगु नां ला गणेशमाया दुमरु, दुमरु जुल। अलेग मलेग थाय्, ब्यान्चिसा थाय्, थाय् उ झी नेपाली तामिन थाय् न्या, ज्येष्ठ तामिन थाय् न्या। न्हापायापिनि अजिबायापिनि व हे जक व हे ज्याक भुवान, भुवाने फुर्सद लासा, मलासा, भुवान थाय् थात व हे ज्याक। अले मिटरं गुलि तक वाउँ स्याले अजि व कापः चाहिँ? झी मे मन्या उस्तला। न्यवानेबलय्, मेबलय् गुलि तक? ङाम्ह काइगु, ङाम्ह काइगु। ङाम्ह। नन सपा थौंकन्हय् व ङाम्हया छु वले अजि? छुं हे मव, चकलेट नेपासपा वःगु। चकलेट नं वइगु मवल ङाम्हया। दां कायेगु। मचातय्‌सं थन चकलेट न्यइबलय् हिरकारी बाती, निरकारी बाती धया कायु। ङाम्ह छर्का छम्हया सुने ति मराल। मचात हिंति रे मुक्त चिसं एसां छस्का। छम्ह छम्ह वां छर्का। छम्ह वां मत निरका तक न्यातिनि का। छस्का, छर्का। पहिला पहिला जाइगु जा उबलय् गुर्का लनक मे न्याङा जाइगु जा थाया थाया। मिटर। मिसा नं छपाया ता गुर्का लनक मे। गुर्का लनक मे न्याया। अले अजि न्हापायापुं अजिपिसं आखः नं ब्वंतौ मरु, छुं नं मरु, मखु ला। अय्‌सां नं व थुलि कापः दः धायेगु, अले थुलि बजे जुल धायेगु चाहिँ गथे सीक कायेगु? अछि, सीखुखु कापःया झी ङाम्ह ज्याला कायेगु। ला? ङाम्ह मखु ला झी जाइगु जा थाय् थाय्‌बलय्। ङाम्ह स्वर्का, स्वर्का। मखु, च्यंकुकन थेगु, च्यंकुकन। हिन्यागु धायेबलय् हे जाकि ग्वचा सा ङार्का। ङार्का। ज्याला। ज्याला ङार्का। न्हापा मेपिं ला छसुका ङाय्‌ना ब्यू, ङार्का थाय्‌पुं जुल नि जिपिं। अजिपिं यक्व ज्यासः जुल, ङार्का थाकु जुल। तसकं न्ह्यइपुसे च्वंक वय्‌कःपिन्सं खँल्हाबल्हा न्ह्यब्वदिल। थन थ्व चोर्चा त्वालय् च्वंपिं अजिबाज्यापिं यक्व हे धिसिला, हिसिला, ज्या नं तसकं हे बांलाः। वय्‌कःपिनिगु खँ नं तसकं हे बांलाः। वय्‌कःपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् देछाये। कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक। सुन्दर शान्त वातावरणमा अवस्थित नेवाः परिकारका छोयला, कचिला, दाय्‌कुला जस्ता सम्पूर्ण परिकारका साथमा मोमो, चाउमिन र अन्य परिकारको मिठो स्वाद लिन हामीलाई सम्झिनुहोला। पार्किङको यथेष्ट सुविधाका साथ साथीभाइ जमघट र सामूहिक लन्च डिनरको लागि पनि हामीलाई सम्झिनुहोला। सम्पर्क नेवाः कटेज खाजाघर, सुन्दर बस्ती, सूर्यविनायक, तुलसी कुम्पाक। फोन 9841753308, 9841334247। अथें तुं जिं मेम्ह बाज्या नाप नं थन खँ ल्हायेत ताउँ दा। बाज्या, छिगु नां छु थें? शंखबहादुर डुमरु। चक्रबहादुर? शंखबहादुर। शंखबहादुर? डुमरु। डुमरु। ज्यान चक्रबहादुर धाल। मखु। अले छु द बाया थौंकन्हय् झीगु खबर? खबर आ छु द फुकापो, छु फुकं छेँ छेँ। गनं पिने वने मज्यू धाल। गुबलें बजार तक वान, गुबलें पिहां हे मज्यू धाल। अय्‌जूगुलिं, अय्‌जूगुलिं। भुखा ब्वबलय् चाहिँ दक्व पिने च्वने माल, अथवा कोरोनाबलय् दक्व छेँय् च्वने माल। छेँय् च्वने माल। अले थन थ्व झीगु थासय् चाहिँ अले भुखा ब्वबलय्, 72 सालं भुखा ब्वबलय् छु छु गथे जुल बाज्यां स्यू ला? भुखा ब्वबलय् जि, पहिला ब्वबलय् जि थां छेँय् मरु। जि छेँय् मरु, बुँइ दनि। अले बुनं भुखा ब्वय्‌कं ब्वय्‌कं दु, छेँय् वयागु। छेँय् वयाबलय् अले हुँ छखा दुत, उकातं वयामाः जि। थुलं दुहां उलं वयामाः, व छखा दुत। अले थां जिमि तःजिमा दाजिमा छम्ह ग्वः धकाः धायेबलय् माले धकाः वयाबलय् मस्त फुक्कं माथि माथि पिने वं च्वंच्वंगु जुल। अले जिमि दाजिमा छम्ह गना जुल धाःबलय् अले सुनय्‌क सुनय्‌क हुंका चिबलय् तयेगु जुल। जिमि दाजिमात। ल्हाःगु ला कि? व छकूचा थाना के नं वरके खैचाका लाउ ग्याजलं थें दु, अले सातखुन्हु मरु का। अले जिमि साइलिमा तः छम्ह छिं थाना सं दु हे का। थ्व हे छेँ दु का। थ्व हे छेँ तले च्वंच्वंम्ह, अजमा अना सं च्वंच्वंम्ह लातार घर प्यन्हु दयानि तिनि लिका पता का। प्यन्हु दयानि। प्यन्हु दयानि। अना नं वया व छ्यामा छम्ह नं अना व सिथाय् वंम्ह छिं भुइँचा सितकुरम्हस्या मां सिंह, व सितकुरम्ह सिंह, वया म्ह्याय् ख्वाः वःम्ह, वया म्ह्याय् ख्वाः वःम्ह ख्वदिके मरु का, व नाथला ज्वं अना ख्वदिके वःम्ह, अले वाता अनासन लाताक। अनासन व ख्वदिके वंथा, व ख्वसिक ख्वदिके वंथा। अले थ्व हे छेँ तुं निमा तके, छिं रत्नबेटी व चन्द्रबेटी व धायेमाः। निमा तके, अले जिता न्हापा न्हापा जि न्हापा बनि बानि सल्लाह याः वइगु। छुं छिं जिपु निमा तके न्हापां स्यू, जिपु निमा तके न्हापां स्यू, संगबहादुर हइगु। अजमा गथे गथे दैव छानसं निमा तके छधासं दय्‌क। म्हुतु नुवाये तिनि जुल। म्हुतु नुवाये तिनि जुल। अनासन दुगु। थ्व हे, थ्व हे छुं सन दुगु। अले अखयापुं दक जिं नां काये मफय्‌क। अखे खुमादिलापुं दक हन। छौ परिवारयापुं दु। छौ परिवार, धायेमाल पुनबहादुरया छौ परिवार, थखे चाहिँ आसबहादुर लाकाजुया छौ परिवार, निगू परिवारके खुमा त्याना लापुं। सिकय् लाउ ला कि? सिकय् कःपुं। मचे मरु। अझ जिमि दाजुमार्ग ग्याजलं सातखुन्हु तिनि स्यू। ओ, भुखा ब्वः भुखा ब्वः ग्याजलं। अले तिनि स्यू। अले अननं वया, जि बुँइ नं छेँ वया, भुखा ब्वय्‌क ब्वय्‌क छेँ वया माक। अले सिया नि, जिं सिया हो, लाहो थ्व थ्व लातार गरे लिपा तिनि थुइके फताक। गुम्ह चाहिँ मरु थ्व झीगु थासय्? व माथमा जिं धाये मफया। जिगु परिवारय् नि, जिं थ्व छम्ह, अकिं निम्ह, छम्ह, निम्ह, जिमि दाजु छम्ह, स्वम्ह, जिं थन व रत्नबेटी व चन्द्रबेटी व धायेमाः। अप्वः निम्ह तके छधासं स्यू, अखेपति जिं नां काये मफय्‌क। खुमा। थ्व थासय् 16म्ह 17म्ह हे मर्ग ल्हाउ दर्ग तौ। उखेपति लको, ओ, थ्व माला। ओ, अखेपति नं? ओ, दर्गपति। थ्व थाय् व, व थाय् पाला? न्हापा व, अछिंखन जूसा वडाय् पा। वडाय् पा। अछिं निगू वडां छगू जुयाः नि सात वडा ला। नत्र छ वडा का उखेपति। ए, चाहिँ सात वडा। सात वडा। धायेबलय् चाहिँ थ्व भुखा ब्वःबलय् चाहिँ यक्व मनू नं सिकल। यक्व मनू नं ल्हाः वन। थयो चाहिँ गुबलें थयो दुःख चाहिँ चाहिँ मवः का ला बाज्या? मवः का। अले बाज्या छु याः दय् छि? जि ला? छु याः ला, न्हापांनिसें बुँइ वाने हो, ज्या सने हो। बुँ ज्या बाहेक चाहिँ मेगु छु याः हो? मेगु ज्या ला। अले सानक सियाव ज्या न्हापा न्हापा, सिधा जिधा तक त्वःताव। धायेबलय् कमी ज्या नं सानेगु। कमी ज्या नं सानेगु। छकः कंदिसँ, व इलय्‌यागु कमी ज्या चाहिँ गथे खः, अय्‌याव यक्व मिसिनत वल। यक्व मिसिनत वल। अले ल्हातिं सिँ तक किसां गा च्वँय् छमा, क्वँय् छमा च्वंके महू। आः नं वया सिँ छाये महसा बसिनां तप्यंक छाये महू, न्ह्याबलें सीसां नं। बसिनां तप्यंक छांगानि नं, अन रना लगय्‌ं अछ्यां साने महू। धलिं छः छःयात धायेमाल 3 घण्टा 4 घण्टा बिक तप्यंक साने महू। सिँ खय् ज्या सानेबलय्। थ्व मिसिनत मरुबलय्। मिसिनत मरुबलय्। अले लिपा मिसिन वयानि अन काय्‌पिन्त मिसिन दय्‌कः धमाधम ज्या सिँ कियागु फुक्कं दय्‌कः बिया। सिँज्या चाहिँ ग्वःदा दबलय् निसें संदियागु छिं? जि ला सिँज्या संगु 20-22 वर्ष दबलय् निसें संगु। 20-22 वर्ष। अ चाहिँ ग्वःदा दत? अ ला 78 वर्ष दत। धायेबलय् बिस्का वल धाःकिं, छिं 69 किन्हु। ङे खुदाया न्हापांनिसें चाहिँ सिँया ज्या का। सिँया ज्या। व इलय् चाहिँ अले सिँया ज्या चाहिँ, सिँया भः गथे ले? अले ला। अबलय् या अछि थ्व खाइबसि थासिं उथ्वया भः छिसं अले भः हे मरु। अले थ्व औरात्या समिले सिँ वंबलय्, दकलय् पहिला सिँ वंबलय्, थ्व च्याच्याःगु स्टिफ सिँ कायेबलय् 18 रुपियाँ, 20 रुपियाँ का। किबि फुत। किबि या। अले उ त ए ग्रेड जुल धाःकिं भिंगु पति धलिं 100 लात धाःकिं 25-26। औरात धायेगु चाहिँ लिपा तिनि वःगु ला? लिपा तिनि वःगु। न्हापा औरात धाये पूर्वं वइगु का। पूर्वं। अले लिपा थुबलय् वःगुलिं अले अनालिसिं। अले ज्याला चाहिँ गुलि कायेगु ले व इलय्? व इलय् ला? व इलय् स्या ज्याला गनं खुर्का, न्हेर्का, च्यार्का, अछि छेँ वानेबलय् बजिन खुर्का न्हेर्का बियु। न्वसे धिबा अबलय् दुःख नि जि। धिबा मरु। अछुका धिबा ला माःबलय् थें जुल। छुनिं छु का। अझ जुया, अछि माःबलय् थें धिबा, अबलय् धिबा मरु। अले बजि मरुथाय् वांसा सिर्का का। ज्याला। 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 बजि मनकसा। बजि मनकसा। झी पिने बजि नवानेबलय् नं, अछि स्वम्ह छर्कां का बहिने तानं ले बजि उलि का सिँया ज्या खइ। अले दक्के न्हापां चाहिँ बाज्यां सिँया ज्या याःबलय् ज्याला चाहिँ गुलि कायो दक्के न्हापां? दक्के न्हापां ला? दक्के न्हापां गुलि कायो ला? दक्के न्हापां सिँ पाँच ज्वं सिँ छ ज्याबलय्, अछि न्हय्म्ह ज्याला का। न्हय्म्ह। न्हय्म्ह धाः स्वर्का छम्ह। 3.5 रुपियाँ ज्याला का। अले थ्व ज्या चाहिँ सुनं स्यना ले छिता? हजुर। थ्व ज्याला। थ्व ज्याला पासापुं अझ फुं पासापुं कमितसं सासां पाँच ज्वं सिँ छ। अझ मि दाजुमा, छिं वाना धायेमसि पाँच ज्वं सिँ छाये वंस्यं। मि दाजुमसि। व, फकापुं ज्या सिता धायेमसि। ए, व वय्कलं चाहिँ स्यू। वय्कलं स्यू का। पाँच ज्वं सिँ छाये का। अले वय्कः पाँच ज्वं जक सिँ छ जुइमाः, बांलाक बटान जुक सिँ छाये सः। अले सिँ कये मसः का। अन वय्कःयात नं जिं सिँ कयेगु स्यनादिल। अले झी झ्यः छपाः अथे दय्केबलय् चाहिँ ज्याला गुलि तुयु झी? ठेकान मरु व। ठेकान मरु। ठेकान मरु। अले स्या, अले, छौ जस्ते छौ ला सिँ खाइबसि सिँ जुयाच्वनीगु। सिँ स्वये देको स्वये। सिँ स्वये स्वये। उलि तुयु। अन तुसा न्हय्‌का ज्याला जुल। अथवा बाज्या चाहिँ ज्या जुल मला। ज्या लिपा चाहिँ झीसं चाहिँ त्वालय् लागि अथे छुं सय्‌क स्यनेगु अथे यं धयादियागु द बाज्या? द वयां जिं थ्व स्यंका वयां थ्व धासें नं। छु स्यने? दक्व पहिला धिमा बाजा स्यंका दनि। छिं ज्यना त्वालय् अतकं दनि। छिं नाचकुमार पिना त्वालय् जिं स्यं तयामा, धिमा स्यं तयामा। अना पहिला अना स्यंका। अना नं वया। छिं थन थ्व नदुगा भजनय् लालाखिं स्यंका जिं। लालाखिं स्यंका। अना नं वया थ्व दुरानी स्कुलय्। दुरानी स्कुलय् प्याखं दय्‌कः बियामाः जिं तिनि का। छु प्याखं ले बाज्या? देवी प्याखं। देवी प्याखं। महाकाली प्याखं। ए, महाकाली प्याखं। महाकाली प्याखं। प्याखं दय्‌कः बियामाः जिं का। पासापुं सत या, अछ्यंग। अले छिं चाहिँ गनं नं सय्‌कादियागु ले? जि ला? जि बाज्या पलाःनिसें जितः स्यं दु। बाज्या नं? बाज्या थ्व, सिंहमां दाजुदाइमां, जि बा, अथे चेतनाराम बाज्या, सुकु डुम्रु, उमिसं फुक्कं काथंछि परस्पर स्यं हु। स्यंगः सय्कः वयागु। व लालाखिं, धिमय् बाजा, अले प्याखं स्यनेगु, अले मेगु चाहिँ मेगु छु छु बाजा स्यंगः बाज्या? लालाखिं ला, अजिं लालाखिं छता। धिमय् बाजा छता। धिमय् बाजा छता, धलकनं थाबिया, पश्चिमानन्द, जिके अतकं दनि का, लालाखिं न्ह्यः द, अजिं पश्चिमा छ द, धलक द, धिमा द, अतकं दनि का। अनं थं दिया? अनं पुलां थिया दनि का। मफुत थाउ फेतं सा भचा भचा था फ्यानि। झी ङया थाम भाय्। थ्व चाहिँ झी त्वालय् लागि नक ज्या जुल का, मखु ला बाज्या? त्वालय् लागि नक। अले थथे झी त्वालय् छिं नं गुरु जुल, मखु ला? हजुर। न्हाचः नं जिं धायेना थथे वय्कःपिं गुरुतय्त चाहिँ सम्बन्धित निकायं चाहिँ अथे छुं छां बियेगु, सम्मान यायेगु अथे ज्या जुल ला? व ज्या जू न्हापा व काय् जक गनं हे म्वाः। व सिंहवाथा तक जिं च्याथा गुथा स्यन जिं दनि। अन वया वय्कः स्यंगः अपुं सल्लाकिं खालि वया मान सम्मान वसः छजु बी, तपुलि छजु बी, झीत थ्व नं माला, व नं माला धकाः झीसं धाये मखु। अमिसं मानय् याः बिक्व धकाः। थ्व मखु, व मखु धाये जिं धाये मचानि धकाः। यक्व हे न्ह्याइपुसे च्वंक बाज्यां नं थःगु इलय् पति सिँयागु ज्या, अले बाजागाजा खँय् नं जुइमाः जुइ नं वय्कः बाज्यायात नं। यक्व यक्व सुभाय् का बाज्या छितः नं। अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या।